का करबो हो अपन हारल बानी हम जा तनी रिया दी सोच का जी मम्मी जी तनी पूछिए के सुतावे लगनी रउवा काहे करतनी जी हट यहाँ बाहर झरत बनी ना का करी जब हमरे गलती बा अपने गलती के सजा भुगत तनी तो जाए दी हम ना कुछ कहत है कि हम अकेले ना करब हतन आदमी के बनाओ तनी खियाओ तनी बताई रउवा अब रउवा ए जगह आके हड़कुलिया बजे तो निक लगी हमरे के अब तारा को अकेले छोड़ देम त हो जाई सब बताओ जाए दी निक छोड़ दी लगता करते रहनी इतना दिन करते रहनी एगो सवा करे कि गोतनी आई गोतनी आ गइल वही लूर के तो बढ़िया बाटे हम ना जनने के आइल बड़ी बड़का बाबू साहब के लड़की अइहन त राज चपाट खाली चलइहन थी ना करिहन कहत हम चूल्हा पर खाना बनाए हमारी स्किन खराब हो जाई हई हो जाई हो जाई अच्छा बाप ई बताओ रे बाप। कि जब तने एकरा बाप भाई के माने फुलवा कुमारी बिया त एकरा साथे एगो लौड़ी भेज देत सन आके ई कर बताई रो पक्का देखोले रही माटी के घर में बियाह कइले बनी अरे का कहबू अपन सहेली ले बतियाओ तले हम सुननी हुए हम टोकले रहती राज लगावती आदमी कहतन कि गोतिनी आवते त मुंह खोलवा जय 12 गो खाए रसन छेकावा करे खातिर एक नाम न खा के गोलसन ओकरे कखे में हुरा धासा रहे उहे चीज ना मुंह कहतनी अपन सहेली ले बतियाओते का करी रे हम ठगा गइनी पाका देखा के आदमी माटी के घर में बियाह कलन रुपया गिनलन कनी आय हो रा ये देखो हो बड़को एगो मन सहका मेहरारू होलिसन उहे बिया ही जानलू आई नैहरे के बिगड़ल त बिया ना त आतना बुढ़ा हुआ दिन ओरहन देलन एकरा बाप से कि ऐसे करताड़ी वैसे करताड़ी फोने पे एक ओए त मुंह कहतनी मार टाटा बिरला घर के बियाह त काहे नि के चल जाता अइले 3 महीना हो गए आ का मुंह पायो ने कसम करत के विदाई करवाई 3 महीना ले सूत के खातिया आदमी पहले पहले के बेटी जाली से त एक महीना में मुंह छुआवेला कि ना विदाई करम चाहे करम भले बेटा भेजिए चाहे ना भेजी हैं बन गइल चाहेवा। अच्छा ई बताई रो गए सजी मम्मी जी के बार के हम बना दी दू ना अभी नहीं के बनल चाय पत्ती ओरा गइल बा तो जाके दुकानिया पर से ले ले आई। दुकान बन बा की खाली ना थले रहत ऐसे निकल के बताओ का कर दिलाई का करी हम ले हम त बुझाते नहीं के गांव घर तो ना की थुकी जी सुन ना लड़ियन नु तो 4 गो 5 गो आदमी बोला के इनका कोई घर बगे त मोहि दिन जान दियो के तो जाई रोवे बतियाई हमरा बस के बात नहीं के जाई जाई दी करतानी जदिन देखतन तदिन देखतन ना हम तो कहतानी मम्मी जी की एक बेरी प्रेम से बैठ के आ त निशा में झाई के कन्या देखो घर में अब त आ गइलू कुछ दिन बाद हम मल पक्का बनवा दे तार घर में सबसे पहले टाइल्स लगवा दे तनी कही के जानू सब सीख लिए ही देखो तो बोली ही निकले खिला कने लेकिन जा तनी तो रोवे न कोई देखे मारो मंदिर में देखे के आईनी घर ले देखे के आईनी अरे कोसे कलर के कपार फूटे वाला रही नु तो कुछो से फूट जाई जाना लो हैया लुया डाल दी कुला डाल देले बानी चोखा के डाल दे बनी हां अभी तो टाइम लगी जी तो नहीं मने होगी बागी और सुनगा दी ना हो जाई सोचे तनी की बुझा ताकि नहीं किलो अभी ले कतना कमाई कइले बैले नहीं किलो अभी ले चाय पूछे आवत ना हो नहीं की कने का हो कहानी की भाई जैसे करत वैसे चली तू ही बताव का करतनी कि ना चली तन धीरे बोला देहात ह गली में आदमी बैठल बा कहनी की नीक से रह अब तो मान लो बियाह शादी जैसन घर में हो जाला ओकरे के स्वर्ग कहल जाला आ जैसन परिवार मिलेला जैसन सास ससुर मिलेला ओकरे के सीता राम आ राजा दशरथ कहे के बात तो सुन न हमार का नाम बा कि ठीक बा तू पाका के घर में के रह के आइल बारू तो नीक से रह बुझा तबे तो हमू मान लो पाका पिटवाई में टेलिस लगावाई में चाहे कूलर लगावाई में चाहे कुछ लगवाई चाहे मत लगवाई हमार को दिन के थुबा हमार बाबू उनका के बस हमारे एगो बाल बच्चा होई एकरा बाद ई जले हम चल जाई बाहर हमरा नहीं के रहे के हम देहात में के रहल नहीं की आ ना हम रह पाई में जा तो जहिया होई तहिया नु जइबू अभी तो नीक से रह मान लो टोला में आला आ का करतनी अभी बोली तो पहले गढ़ तक सुनाता हुए गढ़ पो तो का करी गड़ पर सुनाता तनी कम बोल हमरा से कम ना हाँ बोला आ दुइये को काम कर मान तनी 10 गो ना करू तो 2 गो करबू नु हाजी हमरा से काम होई हम ओजा कामे नहीं की अपना घरे कइले आई जो हम काम करी कौन आदमी बाकी जौन चीज करे चली ओकरा ना करे आई या नहीं के कइला आदमी हमरा ना आवेला रवा करे के बात करी आ ना त न माने हम जवानी में बेटी पतो रखले रही लेकिन तार लगा बेटी पतो के रखत नहीं इज्जत से हैं हमरा से ढेर कच्चा पचा न करी जी हमर का पार दुखाए लागेला जाई बनाए के लई चाय एक गिलास साफ नैहर के बहेंगा में उतरल बाड़ू
नैहर पे मत जाई मम्मी जी, कुछ सुना बोल ना देम। बोल का देबू हमनियो के भाई फले नहीं तू कैसे ना घर के आइल ना तो दूसर बाप भाई चार हली आई त जाई तो हम जानी पाइल बानी कि हमारा मतलब आई अपना मरद पे आइल बानी उनका ऐसे रउआ लोग बोलत नहीं लगत हमरा के तोहनी जानी कमी नहीं खियावत लोग। अपना गाँव में कुछ कहबे ना कनी इतना ले दे के आईनी काहे खाती करे खाती कि नौकर बना के तोहनी जानी के खटवावे खाती जौन ना देखले रहलो तवन हमरा चलते देखलू लोग हो ना त इहो ना जानत रहू जा कि टीवी या फ्रिज या कूलर का कहाला। बिना लाइन पंखा के नहीं कौन रहत हमनी के बेरी दोसरे बे का हो आओ छटिया के बाबू का कहत हड़ू कहनी है कि पतो में ठगा गोनी जाओ तो ये आज पता चलल देखो ना खाए करती है ना पानी करती है बड़ा क्यों खिसियाती है कहती है कि को रहन चल निक नहीं खिलात हमरा के अलगा कह दी हाउ कह दी बताओ तो ऐसे कैसे घर चली हो हमरा तो ये चिंता भइल कि एगो सियान बेटी भेल बिया कपार पर कैसे कैसे का हो ई जनल ते लगा काहे कह दी हम हां एगो के चलते पूरा परिवार के तितिर बितिर कह दी समधिया के बोलाव जानल कि ना हम बुला के हम करे के बढ़िया ले बेच दे कहत रहन के आई रहन देखे खातिर लइका तो कहत हन कि हमार लड़की पूरा घर के खाना बना के तो पूरा घर के बनावले तो या के देखस कि अधूरो कमाओ नहीं करत घरवा के आ काला पे जानता चिचिया लगती हमरा तो डर लगता कि टोला माला घर सटले जाए कहिए सन कि मन चढ़ू बेटी पर तो घर में रख ले भाई ऐसे हमू तब दिया के रहत नहीं बड़कियों के मन धीरे धीरे फर्क होता है लो इनकर बाबू के काले बोलावत आज भर चुप रह काल इनकर बाप के बोला सुनो ओकरा बाप के बोलावो आ अगुआ के बोलावो जान लो ऐसे कि अगुआ जब बात करौले बात बियाह करौले बा वो तो समझी काहे हमरा से झूठ सच कलस के लड़की करनिहार बिया और का कहतिया कहिए तू कल रह पाका के घर देखा के हई हमर घर ह हमारा दुआर पाई हमरा यादर में 12 गो आदमी खलन ओदिना हैं तब का सब कोई देखलस कि हमार घर पाका के नहीं के हम जान के पाका ना हम भाने तो अतने को हम बुढ़ाऊ घर से मारे के बा तो तू टाइट हो खा ना तो घर बहक जाई हेलो हम देख टाइट हो जाई तो गांव घर लागी कहे आज से नरियाई के नहीं उल्टा खाली बात सोचेला आज हम मटिया राजिंदरा के अगुआ के हां और ओकर बाबू के दोनों के बोला लवतन छोटनो के कहो काहे कि छोटनो बीचमान पर रहे ठीक बा छोटना नहीं के दिल्ली भागल बा हैं छोटना दिल्ली गइल बा दिल्ली गइल बा त कह वो शिकायत लगाव ओकर हितना त इतना काहे ना हम फोन करे तनी ओकर मान लो बहंगा उतरले बन हमने के पतो उतरले बन जा हम पतो न उतरले बा घरे कहनी पनो बियाह भइल रोटिया खै बोले आई 11 बज गई अब भैया काहे अच्छा ले क्या होता तू तो हमरा के बुझाता कि कुछ दिन में खइला भी न मुआ देबे चलो हो सड़िया खींच दी कपड़वा कहाँ जाता लो भजी जल्दी कपड़ा खींचे जी कोई नहा बाथरूम में नहा दिखे ना तो बाथरूम का का जरूर हो जब वॉशिंग मशीन बटले बताओ धोला करे में ना दादा वो हमार ना हटे जही हमर भाई बाप दिया सन त हम बात तो हार नहीं के एकर का मतलब घर में बाटे तो सब कर ना धोई हमारे ना बुझाला जी के जन बिगड़ दी तो मांगे फरती दादा नहीं बुझाला तो दाम खोसे ऐसे ही तो छोड़ के भजी खोसे नहीं हो ऐसे ही कैसे खोसे हो ऐसे ही लेकिन खोसे नहीं हो डाला डाला कर में डाला डाला डालो ई सब का करता जाए खराब करम जा नहीं के बुझा तो जानी के आ तू चला दरुआ के चलो हटाओ जले ई का करता लो भजी मतलब आए ना वॉशिंग मशीन तारे गांव से में तो ही धोइबू हमनी के नहीं धोल जी बताई हम तो के की का करता ये का नहीं की करत आई नहीं का समझ में आवत तो बोला हई खतना आवाज अपना गांव से तो मिला ना रहुआ के आ जौन मिलल बा तो हमर बिगाड़म इतनी पैसा के बा ढेर पैसा के हई ढेर पैसा के बाटे तो मतलब तू ही पैसा एगो देखले वालू ना खींचे के त खिया जी तार खियाए वाला चीज बा खियाई ना ई बाबू माई न हमरा खातिर देले बन रहुआ सब खातिर नहीं खन देले ठीक बा तारा खातिर कल नहीं खिया तने दिन वाले ना आई रही तो कल पे ना खींचत रहू जा अच्छा अभी पीछे में हाथ किया था कहनी कि हम खींच लेंगे एकर का मतलब बताई हम तारा का मतलब है देखो तो उन बकुली हैं ए बुढ़ा तू तो चुपे रह ठीक बा कैसे कपर पकड़ लुगा गिरा के सनक सासू जीव के के दिया बकुली। तल होई है कुछ तो संस्कार का करी है तने ढक लीम त संस्कार का है तोहरे आवाज- ढक लेनी तोहरे आवाज तेज भइल बा दुआर पर जाला हैं काहे ना जाई समझावत नहीं की आओ तो नेपुल के बोलैले बा तारा बाबू के अच्छा आओ। बाबू हमर तो जाने के रहनिया नहीं खन जाना अरे बाबूजी कर बाबू आइला से कोनो फायदा बा अरे चुप रह। जब कपार पर चढ़ा के रख ले बना जाता धूप देखो पड़ा ने चढ़ हम ले दे के
आइल बानी जइबे रे कने ओने देखे आइल बोलू यही से इतना आगे में तू करत रहू ठीक ना कह जानू हमार घरे तू बानू के घरवा में रहत नहीं इज्जत तो जान के सोचत नहीं तना त कहिए चल गई रहती घरवा के छोड़ जई डाला घबरा एकरा में डाला ना हो ना ये दादा ए छोड़ दे हो कह कर के कहियो हने अरे शैतान लेके लेखिया काय की जता रे देखा बुढ़ा ढेर ना तो बोले ना ओए बबू ये छीन के मार और दे अब बुझाई ये नु मारा एक जन पतो ना रहते तब ले लफरवा देती है तू ससुर ना रहता नु तो धके कपार पे चढ़ के मुंह देती बुझाई नु काहे हमरा पैसा करती जी एकरा के विदाई करो ओ जले हट गेलो ना तो जाने लो इज्जत के बनवा दे शैतान है कुल भेज अपने बाबू घरे एजा ना रही हटाओ हमार घर है हमारी धो देथिन दा काहे के रहे देहिन हाथ रहे ले धो धो देतानी जी ड्रेसिंग मशीन में धोई हम ऐसे हाथ में लिखे धोआ का ऐसन हाला भइल बा मुंह रे बाक जी मम्मी जी जात वाली छोटी बुची कहत रही कि आज वर्षिंग मशीन में धो दी हम कहनी कि हम ना धोई पर हाथ धो के पानी झोर देनी हमरा के अब कैसे ही अति कोइले बड़ी है दादा देख ला आवत था ओकरो के 2 सोटा मारम आज सारा के सामान दिन कहिया बोलैब आवता का कहिया आई घाट दूर नु बा हमारे घरे बाके लिए के आ जाई तू सब ढीला पड़ल बहु ढेर जिला पड़ल भाड़े तू मरते तू जा हमारे बड़ी यार बन दिया बाहर वाली के दादी बन दिया बताओ ऐसा खरजांग में हेरारू अभी चिल्लाइबे रे चिल्लाती है कि दुआर पर सुना था ए जे पतो उतरल बैसन कोनी के बकार ना बहरी निकले ए बाबूजी हैं हम सोचत नहीं ना कि हमके 8 दिन खातिर नैहर भेज दी का कहत नहीं बताई ना तू मत जो हां तू चल जीबे त तो हम ओकरे जोरे ना रहबे घर में एक दिन मटियो ओकर बाप के बोलैले बनी सारा बात क के एक औरे के भेजम हम भागे जाने ना तो हम ना रहब हम घर में हमरा एकदम रोवाइन पराइन जीव को रखले रहती है बाबूजी इतना आदमी काम धंधा सब करत ना ओकरा के आगे खाना बना के छिपा देता ना तब कोनो इज्जत नहीं के घर में अच्छा इज्जत नहीं खेला सांझ में मटिया जा सांझ में आवे तो ओकरा बाप के दोनों के हम बताओ अच्छा हमारा भाई बाप अमीर रहता से देले रहता से तो दिन ना ना देखे के पड़ी त अमीरी कौना काम के जीवन में संस्कारे मत होके तू अमीरी कौना काम के हो हैं और सब पतो हमार भाई से बेचारी आज तक मुंह ना खोलली सब आया के लंबा लंबा बात फेंकती है ढेर भइल भई अमीर तुरंत इनकर अमीर जा रहता नहीं हो